एती मोर जिंदगी म आगी लगे पड़े हवय, ते गेम खेलत हस? का होगे तोला? मोर ममा ह शादी तय कर दे हे मोर, अगले हफ्ता मोर शादी हरय। अइसे कइसे तोर शादी तय कर दे हे? तोर शादी सिर्फ मोर संग होय, अउ कोई से नहीं हो सके। नहीं, ते भुला जा मोला। अरे नहीं, परसों रात के मैं यहाँ रात के तोला भगा के लेगहूँ, शादी करबो भाग के। कइसे गोली, ते अपन भांची के शादी तय करहूँ बोलत रहे, अउ तोर भांची ह दूसर संग भागे बर तैयार हो गे हे। दादा। अब मैं तो एकदम मोर भांची भगाहूँ कहत रहे, तब भगो का तुमन ह? ले ना आन दे सारा ला, अइसे सबक सिखाहूँ, शादी करे के लायक नहीं रही। तै कब आबे मोर टोनहा? मैं कब के तैयार हो बैठे हंव। मोर ममा ह मोर शादी कराहूँ कहिके अड़ गे हवय, मैं नहीं जानव त कइसनो करके मोला भगा के लेगा। भांची, ए भांची। का होगे ममा? काय में तै गुरगुरिया सन सोए हस, कूलर बिगड़ गे, जा अपन माई मन संग में सोबे। हाँ गा, जात हंव। आन दे सारा ला, आज ओहू ल पता चल जी काखर भांची ल भगाहूँ कहत हवय। हाथ बस म लग जाए, सारा ला मारहूँ चार, गिनहूँ एक, नरियल कस नीच दूहूँ। आन दे बस। मीनू, ए मीनू। देख, कभी कइसे साड़ी पहिरके सिया हो गे सो, दुल्हन के सामने। ए, चल, चल, तू कल को मार जल्दी कर, चल, उठ, उठ। ले बेटा। कड़ी बता दो महाराज, भगत रहा था, प्यार बैठा रहे। पैदल धरे छे, चल जल्दी बैठा। कतका टाइम कर दो जजमान, आ बैठा, मुहूर्त निकले जावत हे। महाराज, एखरे पहले के ममा आवय अउ मोर टेटवा ल दबा दे, हमर शादी करवा दे का, अउ लेकिन सात जन्म ले करवा दे। हव, दिल तिरिया दे, मैं करवा देत हंव। जजमान, दुल्हन के घूंघट उठावव अउ जल आचमन करावव। कइसे रे सारा, करंव तोर शादी? ए, का होवत हे राम? सारा, भांची भगाबे, भगा के शादी करबे, तोला तो धर के नीचे खत्म, खेल खत्म।